चिके। जय धर्मे, जय चाला, जय सरना। ई चाला टोंका नू सरयमान जनम होचा। ई चाला टोंका नू सरयमान जनम होचा। लुदुम लुदा पतायो, पुतुम लुदा पुपुयो, खातेरा लगियो निंग्है मइय्याँ। ठेलंग ठेला पतायो, लुदुम लुदा पुपुयो, खातेरा लगियो निंग्है मइय्याँ। ई बजर टोंका नू सरयमान जनम होचा। ई जतरा टोंका नू सरयमान जनम होचा। ठेलंग ठेला पतायो, लुदुम लुदा पुपुयो, खातेरा लगियो मइय्याँ। ठेलंग ठेला पतायो, लुदुम लुदा पुपुयो, खातेरा लगियो निंग्है मइय्याँ। चाला टोंका नू सरयमान जनम होचा। ई चाला टोंका नू सरयमान जनम होचा। ठेलंग ठेला पतायो, लुदुम लुदा पुपुयो, खातेरा लगियो निंग्है मइय्याँ। ठेलंग ठेला पतायो, लुदुम लुदा पुपुयो, खातेरा लगियो निंग्है मइय्याँ। सिरा सीता नू सरयमान जनम होचा। काकड़ो लता नू सरयमान जनम होचा। ठेलंग ठेला पतायो, लुदुम लुदा पुपुयो, खातेरा लगियो निंग्है मइय्याँ। ठेलंग ठेला पतायो, लुदुम लुदा पुपुयो, खातेरा लगियो निंग्है मइय्याँ। धरम चंदो नू सरयमान जनम होचा। ई गंगला खाड़ी नू सरयमान जनम होचा। ठेलंग ठेला पतायो, लुदुम लुदा पुपुयो, खातेरा लगियो निंग्है मइय्याँ। ठेलंग ठेला पतायो, लुदुम लुदा पुपुयो, खातेरा लगियो निंग्है मइय्याँ। ई धरम कुड़िया नू सरयमान जनम होचा। ई धरम कुड़िया नू सरयमान जनम होचा। ठेलंग ठेला पतायो, लुदुम लुदा पुपुयो, खातेरा लगियो निंग्है मइय्याँ। ठेलंग ठेला पतायो, लुदुम लुदा पुपुयो, खातेरा लगियो निंग्है मइय्याँ। हे रोहतास गढ़ नू सरयमान जनम होचा। अग्नि चुमा नू सरयमान जनम होचा। ठेलंग ठेला। आयो बगायो, ए चाला आयो, इबड़ा ख़द्दर दिल रूप ती, मने रूप ती शांत नना ची। जय धर्मे, जय जय। चाला आयो गही शक्ति एरे, एरे, होरमन झुमताचा चिच्चा, और नलताचा भी चिच्चा। अकय दव लेकन कत्था, दाय शांत मने काले होले। होरमर ती, एम्है हृदय दिल ती, होरमारिन जय धर्मे। बहुत बहुत धन्यवाद। अदि ख़ोख़ा नू एन कम शब्द नू कत्था उइया गे ननदन और शुरुआत ती पूजा पाठ नू शामिल मंजा नंग्है कोहाँ दई जिला परिषद अध्यक्ष आदरणीय श्रीमती राधा तिर्की दई, एन आनदन अक्कुन कम शब्द नू अपन कत्थन नम्है मझी नू तेंगो, और थोड़ा सा मेना खतरी होरमर साथ मनोर कालोर, अदरी ख़ोख़ा नू डांस ग्रुप दीपिका उराँव ग्रुप मने, दीपिका उराँव ग्रुप मने, और जो भी सिस्टम नू अपन इरे चिअर की आर तैयार रओ, दीपिका उराँव ग्रुप। जैसे वत्ता खतम मनो निंग्है समय चितारो। तो एन आनदन फिर से पुनः नंग्है सेना प्रखंड ता जिला परिषद सदस्य आदरणीय श्रीमती राधा तिर्की दीदी कम शब्द नू अपन कत्थन तेंगा गे कोशिश ननो। पारंपरिक स्वशासन पड़हा व्यवस्था, 15 पड़हा गढ़ कसमार गही अंगड़े नू इन्ना पत्थलगड़ी गही प्रथम वर्षगांठ नू तमाम पद्दा खेप्पन ता बरचका पड़हा, बेल दीवान, कोटवार, पैनभरा, सुसारी और ई मंच नू का नम्है गार्जियन गही तुल नम्है बबस रामचंद्र उराँव आसी संगे संगे मेरले पद्दा ता बाबा मोहन तुरी भगत और जिला परिषद अध्यक्ष श्री सुखदेव भगत और जिला पड़हा बेल संजू भगत, उप बेल शिव शंकर टाना भगत और इन्नन्ता मंच संचालन ननू एंग्है छोटे भइयो गोपाल उराँव, आसी संगे चिऊ कोहाँ ददस कुलेसर उराँव, नागेसर उराँव और विभिन्न पद्दन ती बरचका पड़हा ता खोड़हा दल बरचका एंग्है आयो बबा, भाई बहिनर, और ई मंच नू जेतई भी सम्मानित पड़हा ता अतिथिगण, होरमारिन एंग्है सौंसे जियन ती लगे जय धर्मेस और जय पड़हा। निम्है मझी नू अक्कुन पड़हा गही स्वशासन व्यवस्था एकासे नम्है रई अदी गही संजू भइयोस बारकी ती निमन तिंगियस आंगे आ पाइत नू मल कछनखरआर की थोड़ा सा एन समाज तरा कत्था कछनखरआ बेद्दोम, काहे कि इसन एकसन भी सभा सम्मेलन मनी, प्रोग्राम मनी, असन नम्है बहिनर गही, आयोगर गही जनसंख्या बग्गे मनी और अपन भेषभूषा नू बरनर, अपन पहचान चिअनर और अक्कुन नम्है परता मैतला सिन्दूर ता पाड़ा बेलस ददस तेंगालियस कि नम्है मेतर गही कोई पहचान मल्ला, पसड़ा हिकदत नाम। तो सही कत्था, नाम चिन्हरआ पोल्ला लगदत कि नम्है खोड़हा ता ने ने हिकनर, ने जुक्की मत्ता रअनर आरिन अख़आ लगदम का नम्है सरना समाज ता नम्है भइयो गर बबा गर अक्कुन पड़हा जे गठन मंजकी रई, अदिन एन धन्यवाद चिअदम कि नीम पड़हा गही माध्यम तुरु इन्ना पद्दन पुनः ती उजगरआ लगदर और जे नम्है पड़हा व्यवस्था रहचा, पड़हा व्यवस्था नू अक्कुन एन रामचंद्र बबस गने कछनखरआ लिक्कम कि नम्है पड़हा व्यवस्था नू पहले निम्है परिया नू एन्देर एन्देर रहचा बा, आ बाकी बबस तेंगालियस कि नम्है जोंख़ एड़पा और पेल्लो एड़पा रआलिया, आ जोंख़ एड़पा नू कुक्कोर कुड्डी गही बेट कमआ गे सिखरालियर, टोंगे गही बेट कमआ गे सिखरालियर, एप कड़िया गे सिखरालियर, उक्ता कमआ गे सिखरालियर, और जे 12 बछर गही डंडी रई, आ डंडिन सिखरालियर। एकासे नम्है खेल दम्बुअन असना रई, अबड़ा चीजन सिखरालियर। एन्ने बाकी बबस तेंगालियस और पेल्लो एड़पा नू आयोगर सिखाबालियर कि एकासे पिटरी तेसना रई, एकासे गुतड़ी ओजना रई, एकासे चलकी कमना रई, अबड़ा सारा चीजन सिखाबालियर और एकासे डंडी पाड़नर अबड़ा गुट्ठिन सिखाबालियर। लेकिन अक्कुन नाम होरमर हाइब्रिड मनते का लगदत। डीजे बाजा ओन्दरार की अखड़ा नू नाम इन्द्रिम भी त्योहार मंजा, आ लोंडरा बाजन नाम ओन्दरदत। तले आ डंडी पाड़ी, एन्देर गलत सही डंडी पाड़ा लगी, अन्नु हूँ नाम पगला अल्ला बेस बोंगदस, आ लेखे नाम मनदत। से ले हे एंग्है अयो बाबा भाई बहिन बगरो, निमन गुजारिश ननोम, ई कलयुग गही बेड़ा नू नीम ई समाजन खोड़आ लक्का रअदर, समाजन जोड़आ लक्का रअदर, तो एन्ने नमा गे ओन जुट रअना रई, और एकसन हूँ पद्दा खप्पा नू समस्या मनो असन बढ़ चढ़ के हिस्सा होना रई। काहे कि एका बाकी रोहतासगढ़ किलन जब लड़ाई मंजकी रहचा और सेंदरा बेचा गे जब बाबा गर भइयो गर केरका रहचर आ बाकिन आ किलन बछाबआ गे नम्है आयो गर बहिनर मेतर गही भेषभूषा धरार की रोहतासगढ़ बछाबाचर। से लेखा नीम एकसन हूँ प्रोग्राम मनी, एकसन हूँ सभा सम्मेलन मनी, चाहे इन्द्रिम मनी नीम बढ़ चढ़ के हिस्सा होदर। से ले निमन बआ बेद्दम कि निमा गे अपन ख़द्द ख़र्रारिन पढ़ताना लिखताना तरा बग्गे ध्यान चिआ। नन समाज ता आलर नीम एरदर, आर कभी अरखी मा बिसनर, कभी आर गोरे झगड़ा मा ओन्नर, लेकिन नम्है समाज नू ओन्टा बिजनेस खाली अख़कर रअनर, अरा बिजनेस हिको दारू हड़िया अरा बजार बजार अरगतोर, अरा अदिन ओना ने काली नम्है ख़द्दर, अरा नम्है ख़द्दर इन्द्रिम भी चीज गे अगर डिमांड नंजस, तो नाम झट से पूरा नन्दत चिदत। ई बहुत कोहाँ कमजोरी हिको। निमन एल्चतानर कि गाड़ी मा खेंदोर चोन, एन फांसी लगाबओन चोन, जहर मोख़ोन चोन, एन्ने बआ की एल्चतानर। और एड़पा नू पैसा मल्ला, ढिबा मल्ला, अदिन अख़ा लगदस अन्नु हूँ दूसरा नेरा एरा की जिद्दी नन्नर। तो नम्है बहिनगर, बाबागर, आयोगर गाड़ी खेंदनर चिनर, एन्देर गाड़ी उरखी रई, केटीएम गाड़ी। और अदिन होअर की एकसन हूँ मा कालोर, बजार कालोर। और बजार नू अरखी झरा बोड़े ओनोर, अहड़ा इड़तोर, मोखोर, ऊखा माखा ननोर, और किर्रो बाकी एक्सीडेंट मनो कालो। आ बाकी नीम पेपर नू एरके, न्यूज नू एरके, तो 20 साल, 22 साल, 18 साल गही उमर मनी और नम्है ख़द्दर खेमर कानर और कमे कम उमर नू नम्है आयोगर बहिनगर विधवा मनर कानर। ई बहुत बड़ा नम्है मझी नू कोढ़ बेमारी लेखे फैलरआ लगी रई। अदिन नमा गे कम नन्ना रई। और अगर निम्है ख़द्द ख़र्रारिन सुखी संपन्न एरना चाहदर और नीम सुखी संपन्न ती उज्जना बिज्जना चाहदर, तो ख़द्दारिन बग्गे ती बग्गे पढ़ाबअना ही चिहुट नना। ख़द्दर जब तक शिक्षित मा मनो, एड़पा नू नौकरी चाकरी मा मनो, निम्है गरीबी दूर मा मनो। नाम बअदत आदिकाल ती बरचका नाम आदिवासियर, और इन्ना एकासे गरीब मनते का लगदत। तो नम्है कमजोरी खुद रई, काहे कि नीम सोचा मंदिर गही ईस्वी सन रई, गिरजा गही ईस्वी सन रई, गुरुद्वार गही ईस्वी सन रई, लेकिन नम्है चाला गही ईस्वी सन मल्ला, नम्है अखड़ा गही ईस्वी सन मल्ला, नम्है मसना गही ईस्वी सन मल्ला, नम्है कुंडी गही ईस्वी सन मल्ला। एका उल्टा नाम बरचका रअदत, ने हूँ निमन परमान चिआ पोल्लोर। से ले एंग्है आयो बाबा भाई बहिन बगरो, जल जंगल गही बात मना लिया, एका जल जंगल गही अंगड़े नू नीम रआ लगदर, आ जल जंगल निम्है हिको, एका अड्डा नू नीम रआ लगदर, आ अड्डा परती अड्डा निंग्है हिको। से ले एंग्है आयो बाबा भाई बहिन बगरो, निमा गे सोचना गही जरूरत रई, और नम्है ख़द्द ख़र्रारिन बग्गु ती बग्गु पढ़ाबअना तरा नीम होआ, चिहुट नना, एड़पा पल्ली नू शिक्षित मनोर, अपने समाज विकसित मनो कालो। ते एन बग्गे कत्था मल बओन, संचालन भइयोस बाचका रअस, तनकेम कत्था कछनखरके, से ले एंग्है कत्थन इसन मुंजा लगदम, लगे अन्ती और ओंघोन, होरमारिन, जय धर्मे, जय पड़हा। एन बहुत बहुत धइन बओन, सेना प्रखंड जिला परिषद सदस्य दई आदरणीय राधा तिर्की, नम्है मझी नू काफी सुंदर कत्था तइयस। हर समय कभी नू कोई कार्यक्रम मनी, कभी सम्मेलन मनी, आ सम्मेलन नू बग्गे ते बग्गे नंग्है बहिनगर आयोगर एथरनर। और जैसे बिरसू बाबस बाचस कि नाम जितना जो मेतर रअदर, आ पसड़ा लेखा रअदर, अपन पारंपरिक वेशभूषण अमते चला कादत, ये कहीं ना कहीं नमा गे ओन्टा त्रुटि ख़क्खरा लगी, अदिन एकासे नाम सुधार ननोत।